साली आके शोर मचा रहे, बाजू जाके देखो, साली चोरी हो गए, उधर जुआ चल रहा है, उधर हुल्लड़ कर रहे हैं, तुम क्या कर रहे? पी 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 कर रहे हैं वहां पे साले। साले उधर जुआ चल रहा है, शराब पी करके लोग हुल्लड़ कर रहे हैं, तुम क्या कर रहे हो यहाँ? नाचा दिखा नाचा दिखा रहे हैं। ऐसे लोग को इकट्ठा करके नाचा होते हैं। तुम्हारा तो कोई फर्ज बनता है कि नहीं बनता है? हमर का फर्ज बनही साहब? अरे, गांव का सुरक्षा व्यवस्था भी तो चाहिए कि नहीं चाहिए? गांव वाले के काम है ना। थाना में सूचना देना चाहिए कि नहीं देना चाहिए? वो तो गांव वाले के फर्ज बनथे ना। तुम्हारा फर्ज नहीं है, तुम भी गांव के नहीं हो। तो बाहर से आए हैं ना साहब। यहाँ के नहीं हो? नहीं, नहीं, नहीं। कहाँ से आए हो? खैरबना घिरघोली। खैरबना से? खैरबना से आए हैं। घिरघोली। हाँ। अच्छा, ये कहाँ पे है खैरबना, वो वाला? खैरागढ़। अच्छी बात है। जी। खैरबना से आए हो? हाँ। किसने बुलाया? ये बढ़ई भैया मन लगाए हमन। तो उसे भी होना चाहिए कि थाना में सूचना देना चाहिए कि नहीं देना चाहिए? काम है ना भाई। हैं? सूचना देवाना। देवाना चाहिए ना? हाँ, बढ़ई काम है वो। अच्छी बात है। तो शासकीय हो तो शांतिपूर्वक कार्य कर देना। जी। कहीं शासकीय हो? हाँ। कहाँ से? जनसंपर्क संचालनालय से परमिशन है साहब हमें। अच्छी बात है, शासकीय हो तो शांतिपूर्वक कार्य कर देना, कोई शराब पी करके हुल्लड़ करे तो बता देना, ठीक? हाँ, हाँ। मैं बस्ती दहशत, ये सब तुम्हारे साथी है? हाँ, हमारे संगवारी। इसमें से भी कोई पीता है क्या? वो टुरा पीथे थोकन कोई दे। क्या? कौन बे? अबे कौन पिए? अबे। अच्छी बात है, ठीक है, कोई बात नहीं। इसे देखते हैं कौन से हल में हीरो। इसे देखिए, यहाँ पड़ा है। हेलो। अरे तो बकवास करते हो। साले पुलिस वाले को बोल रहा है, कौन है बे? हेलो। बकवास करते हो, है भगवा। साले पुलिस वाले को बोल रहा है, फूट ना बे। कोई बात नहीं बेटा, ललिता को तरीका से मालूम नशा कैसे उतारना चाहिए। क्या बोल रहे थे बे? कुछ नहीं साहब। क्या बोल रहे थे? साहब। साले पुलिस वाले को गाली दे। नहीं साहब। कितने शराब पिए थे बे? गलती हो गया साहब। फूटे बोल रहे थे? नहीं साहब। साले पुलिस वाले को गाली दे रहे थे। कितना शराब पिए थे बे? थोड़ा सा पिया था। थोड़ी सी पीने वाले से कुत्ता भी अभी भूंकते हैं क्या? बेवकूफ नहीं के। लेकिन इतना शराब पीते हो क्यों बे? टेंशन है साहब। क्या? टेंशन। तुम्हें किसने बता दिया कि ये शराब टेंशन का दवाई है? साहब। टेंशन किस बात की? बाई मेरा अनपढ़ है साहब। तुम्हारी बीबी जो है पढ़ी लिखी नहीं है। जी साहब। तुमने क्या पढ़ा है? मैं तो बीए पिया हूँ। हैं? बीए। बीए पास हो? जी। देखिए, इसे देखिए, बोल रहे बीए पास है। अरे दिखने में सुंदर और नौजवान दिखाई दे रहे हैं, लेकिन साले भट्टी के सामने कुत्ता की माफिक पड़ा था, कुत्ता मुंह में मूत कर चले गए, ये भी मालूम नहीं। बोल रहे बीए पास लड़का है। कोई बात नहीं, तुम पढ़े लिखे लड़के हो। जी साहब। है ना? अपने पत्नी को पढ़ा सकते थे। साहब, अरे मोर पास पढ़ाई के समय नहीं है साहब। कौन सा बिजनेस करते हो? बिजनेस तो मेरा दो बिजनेस है साहब। और कौन सी? पहला बिजनेस है साहब, अरे गांव गांव में लोग भट्टी जाते हैं, 320 रुपए का एक बोतल लेकर गांव में भी आ जाते हैं और उसको पीने के लिए डिस्पोजल भी नहीं होता है, उसको डिस्पोजल देता हूँ। फाइटर। और दूसरा? दूसरा मेरा बिजनेस है साहब, भारत सरकार नरेंद्र मोदी गांव गांव में महिला कमांडर बनाकर स्थापना किए साहब। तो गांव में ताश जुआ खेलना मना है। यहाँ के नौजवान लोग नदिया किनार में जाते हैं साहब, अंधेला में खेलते हैं साहब, उसको चिमनी दिखाता हूँ। साले डिफाल्टर कंपनी, अबे कौन तुम्हें नौकरी देगी? ऐसे आदमी को नौकरी देकर के अपनी किस्मत को दोष देगी? हर माँ बाप की यह तमन्ना रहता है कि मेरे बेटा पढ़ लिख करके मेरी नाम रोशन करेगी, लेकिन नहीं साहब। ऐसे औलाद कहीं नाम रोशन कर पाएगी? ये तो साले अपने माँ बाप के नाम को मिट्टी में मिला रहे हैं। क्यों बे, पढ़ लिख करके ऐसे करना चाहिए? नहीं साहब, गलती हो गई साहब। अबे तुम पढ़े लिखे लड़के हो, कोई अच्छा सा काम करके दिखा ताकि दुनिया वाले तुम्हारा नाम ले। जी साहब। क्या अपने पैसे से शराब पीते हो, लोगों के मुंह से गाली खाते हो, अच्छी बात है? नहीं पीऊंगा साहब, अब के बाद शराब नहीं। पहले बार पिए हो? पहले बार पिया हूँ साहब। कोई बात नहीं, तुम पढ़े लिखे लड़के हो, किसी के पिलाने से पहले बार शराब पिए हो, इसलिए मैं तुमको छोड़ देती हूँ। ठीक है साहब। आइंदा कहीं भट्टी के सामने नजर आए ना, इतना मार मारूंगी, मारते मारते थाने के बंद कर दूंगी। नहीं साहब। ठीक है? ठीक है साहब। ठीक है, चले जाइए। ठीक है साहब। क्या करे भाई? वो थोड़ा सा बचा था साहब। इधर आ, इधर आ, पिला रहे हो और आ ना भाई, थोड़ा पिला रहे हो, इधर आ। नहीं साहब। बे! और जाते जाते पीने वाले साथी को बता देना। ठीक। जरा ललिता से बच के रहे। क्यों? इसके जैसे बेवकूफ को सुधारने के लिए, इसीलिए तो मैं खैरागढ़ से छुईखदान आई हूँ। ठीक है? क्या हुआ? क्या सुन गए भाई? चुप रह गए हो भाई। एला सुधार साहेब। क्या हो रहा है? दिनों दिन दुबरात साले, नंगत दारू पीथे। देख न, शकल देख पहले। ठीक है, आज के बाद नहीं पियोगे, है ना? ठीक, ठीक। ठीक है, बाय बाय। कर दी। हैं? मैं पूछता हूँ, अरे मैं दारू पिए हूँ, त पुलिस वाले के बाप के दारू पिए हूँ मैं? इतना मार मार के पस्त कर दिस भाई, मैं क्या बताऊँ, पीना मत भाई। पर कोई बात नहीं, अरे आज के बाद चोरी भी करूंगा, जुआ भी खिलाऊंगा और वक्त पड़े तो मर्डर भी लगा दूंगा। देखता हूं बेटा, कौन पुलिस वाले हैं, इसको देखता हूं कौन रोकता है। आजा बेटा, अब मजा आएगा। ए भाई रे, रुक, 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 रुक ना भाई रे। ए मोटर वाले। रुक भाई रे। ओहो, रुक, रुक भाई रे, रुक ना यार। हंसना नहीं दोस्त। मुच्छू दादा। देखो यार, मेरा नाम है मुच्छू दादा। बेटा मोटर वाले, मोटर तो मोटर, मेरी नाम से तो रेल भी रुकता है दोस्त। ओ भी नांदगांव स्टेशन में रुकता है। अंधरा कहीं के, तेरे को जब भी पहुंचाऊंगा ना, ठाढ़ो पेल दूंगा बेटा। जब मैं नागपुर घूमने को ऐसा निकलता हूं, माँ कहता है कि बेटा सो जाओ, नहीं तो मुच्छू दादा आ जाएगा। मेरी नाम सुन के नान नान लइका मन खटिया म पोग डरथे। अरे मैं वो मुच्छू दादा हूँ, अंधरा कहीं के। देखो यार, जब मैं सांतरा मार्केट घूमने को ऐसा निकलता हूँ, सांतरा वाले लोग मेरी को देख के पाकी छोर भागता है बेटा। जब वहां कोना नहीं मिले ना, नौ ठन संतरा ल पेल देता हूँ। मैं वो मुच्छू दादा हूँ। अंधरा कहीं के, अतेक बड़े मुच्छू दादा नहीं समझे। कहाँ है रे मोर सामान? अरे, अरे दादा, ओ हो, बेटा, ठीक, अंधरा कहीं के। अरे दादा रे। पता नहीं ये बेटा के ठन बोतल खुसे डरे हे। एखर मुंह माँ कसम जुन्ना घुरवा बरोबर बस्सात हे यार। दे दो का बे? दे दो। कस रे अंधरा, भांग मांगे चना, अउ गांजा मांगे घी, अरे दारू मांगे चप्पल जूता, त सोच समझ के। अंधरा कहीं के, तोरे असन हरे, पूरा डौकी लेकर पूरा बर्बाद करके रख दिस। अंधरा नहीं तो, ए दादा, देखो यार, हम भी नागपुर से आ रहा हूँ, अपनी बीवी बच्चा के लिए पैसा कमाने। ओहो, भांची, पैसा ल कहाँ रखहूँ वो? ये मंदा कोई ठिकाना नहीं है। ओखर कहाँ लुकाहूँ वो? अरे दादा रे, अपने बीवी बच्चा के लिए अतेक अतेक पैसा। ओहो। यहाँ लुकाहूँ। आदे म लुकाहूँ वो। ए दादा, का हे, मंदा मन के कोई गारंटी नहीं है। हैं? ओखर ले ये पैसा ला यहाँ लुकाऊंगा। ठीक, अब कोई कुछ नहीं कर सके। अब मैं अभी जाऊंगा बेटा। अबे रे! अबे चुप! रहता हूँ नागपुर और चलाता हूँ ऑटो। तेरी असन टूरा मन मेरे को किता है भांटो। अबे चुप! नहीं तो। साला। ए बता, ए बेटा का कर ली मोर? बीच रस्ता में रोकत हवे। अरे बेटा, अभी इसके ये मुच्छू दादा बोला, एला पता नहीं बेटा मैं कौन हूँ तेला। हाँ, इसको चखा बताता हूँ, बेटा कहाँ जाएगा। ये बता। बेटा, मजा आ रहा है। ए दीदी, तुंहर डहर पथरा हे का वा? का करबे? ओ बेटा के नाक ला मारते हो। चुप! अभी फोन करूंगा। फोन? अरे हाँ। किसको लगाएगा रे? अभी फोन करूंगा। बेटा नहीं तो। लगा, लगा। किसको लगाएगा बेटा? अभी लगाता हूँ। ओहो। कते वाले में लगाओ यार, मैं ये वाले में, ठीक। हेलो, ये दादा, घिरघोली में जियो के टावर नहीं है रे। बेटा। नहीं है। अरे, पूरा जियो टावर के लाइन ला कटवा दे। अबे चुप। मोर वाला टेलीफोन ना कोनो खंभा में नहीं लगे, अरे कोनो तार में नहीं लगे। अंधरा कहीं के। लगा बेटा, किसको लगाते हो? मोर वाला टेलीफोन ना बेटा, पूरा यहाँ लगथे रे। लगा, लगा, लगा। यहाँ लगता है। अंधरा कहीं के। पूरा जियो वाले मन तो इही म जियत रे। हेलो, हाँ, हाँ, हेलो, का है ना, मैं मुच्छू दादा हूँ। अच्छा, ये बता, ते कोन हस? हल्दीराम भुंजिया, राम राम सेठ जी। अच्छा, ये बता, ते उहाँ काय करत हस? बाहिर बैठे हस? अरे, बाहिर बटल मत बता ना यार। ये बता, मोला चोर छेक ले ना, कैसे करो? पेल दो बेटा। अभी दिखाता हूँ अपने आप को। नहीं भाई, नहीं, डर लगथे भाई रे। अरे। अबे, इधर। अंधरा कहीं के। अबे, उधर, उधर। मैं बोला ना उधर। नहीं, नहीं, नहीं भाई, मत मार भाई। अरे, ए, ए, ए। क्या है बे? अरे, बंदूक तो सीधे रख, नहीं तो खुद धुका जाओगे। और सुन, यहाँ से जब गोली निकलेगा ना बेटा, तेरे नाक के भुलका म जाएगा रे। नहीं भाई। और सुन, ये तोर पूरा अंतड़ी फुरक खींच के निकाल देगा। आए? अंधरा ये कहीं के। औजार है? अरे वाह। देखना चाहते? नहीं। अबे हाँ, देख लो। देख सकता हूँ भाई। अबे देखने का पैसा मैं लेता ही नहीं। ठीक है। अबे देख लो, देख लो। हाँ, हाँ, हाँ। वाह बेटा, ये मुच्छू दादा बोलत हे, नागपुर का दादा। अउ ये बेटा ला मोला पता नहीं है। अरे ते नागपुर के दादा हो बेटा, मैं छत्तीसगढ़ के दादा हूँ। एला बेटा ला मालूम नहीं है। अभी तेरा चखना चखाता हूँ बेटा। अबे! हाँ। बच्चे लोग सामने में बैठा है बे, किसी के नाक के भुलका म चले जाएगा बे। अरे ये! ए भाई रे, मैं तो कहीं नहीं कहात हूँ यार। बोल, बोल, कहाँ से आ रहा है? मैं तो कुछ नहीं कहात हूँ। काय भाई रे? कहाँ से आ रहे हैं बेटा? नागपुर ले। नागपुर से? हाँ। क्या करके आ रहे हो? पैसा कमा के। पैसा कौड़ी? नहीं है भाई, पैसा नहीं है। हैं? नहीं है, पैसा नहीं है। पूरा पैसा खोल, कहाँ रखा है? एक बेटा छुपा के रखा है, बहुत चालाक है। आदे म हवे भाई रे। अब नहीं है भाई। कौन? और, और? ओहो। खोल, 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 खोल। बेटा। ये ले। अब कहीं नहीं है भाई रे। अरे ये! बेटा, तू यहाँ से भग जा बेटा। इस इलाका में अगर दिखा ना, तो ठीक नहीं बनेगा बेटा, पूरा काट डालूंगा। ए भाई, मैं तो कहीं नहीं कहात हूँ यार। बेटा, दोबारा इस इलाका में चेहरा मत दिखाना बेटा। ओतेक ओतेक पैसा चोरा ले। अरे दादा रे, उही चोर जात हो। ओए, किसको बोले रे? नो हे दीदी, माला फुंदरी बेचइया हे वो। चोर नो हे, चोर। दोबारा दिखा ना बेटा, तो ठीक नहीं बनेगा, बता दे रहा हूँ। अरे चल यार, अरे मैं तो बहुत पैसा कमाया और चलता हूँ कमा के। 9, 10, 11। अरे दादा रे, मोर ओतेक ओतेक पैसा चोरी हो गे। चुप। अरे थाना में जा अउ पूरा पूरा रिपोर्ट ले। ओतेक ओतेक। अरे दादा रे मोर। क्या बे? पागल, ओए। पागल हो क्या बे? हैं? सामने बैठे दिखाई नहीं देते साले, अंधे टाइप के चल रहे हो वहाँ पे। पागल हो क्या बे? हाँ ना। इधर, इधर। उठा पहले बे। अरे दादा रे। क्यों बे? ओए। अंधे हो? हाँ ना। अंधे हो क्या? हाँ ना। तुम्हारा आँख जो है दिखाई देता है कि नहीं भाई? कैसे दिखाई? पागल हो? पागल हो क्या बे? हाँ ना। तो बे पागल हो तो साले पागलखाना में जाके मरो। ये थाना है थाना, यहाँ क्यों मरने के लिए बे? रपोटहूँ। क्या? रपोटहूँ ना। क्या पड़ा बे? है कुछ? है? क्या पड़ा है? ओहो। चल। अरे। साले। साहब, चोरी आ गए। अरे चोरी ना। क्या? चोरी। चोरी? हाँ। तो? चोरी माने रपोटहूँ। चोरी हो गए? हाँ ना। तो रिपोर्ट लिखाने के लिए आए हो? हाँ। तो ऐसे बोलना चाहिए ना भाई। ऐसे समझना चाहिए ना। कितना बेवकूफ टाइप के आदमी साले। बता न भाई। चोरी हो गए तो रिपोर्ट लिखाने के लिए आए हो? हाँ ना। तो सुन। हाँ। ध्यान से, आज की बाद जहाँ भी जाओगे सामने देख के चलोगे। सीधा। जिधर देखोगे उधर चलोगे। उधर ही चलना है। इधर देख रहे उधर चल रहे, पागल टाइप के साले। अब नहीं हो ना साहब। कोई बात नहीं, चोरी हो गए तो रिपोर्ट लिखाने के लिए आए हो। हाँ साहब। तो मैं जो पूछ रही हूँ वही बोलना। उही ल बोलहूँ साहब, उही ल बोलहूँ ना। ये क्या करे बे? क्यों नाच रहे हो क्या भाई? नहीं साहब। साइड में खड़ा हो ना तो बे। इधर उधर। नहीं, नहीं। इधर उधर क्या फेरा लगा रहे हो बे? यहीं पर खड़ा हूँ। नहीं, फेरा लगाने के लिए आए हो? नहीं होय ना, नहीं होय, नहीं होय ना। हाँ साहब, लिखो न साहब जल्दी। मैं कुछ नहीं कहात हूँ ना। समझाओगे क्या बे? नहीं, नहीं समझाओं। तो? आप असन अधिकारी कोनो समझा सकी? नाम बोल। ए दे। नाम बे, नाम। ए दे। बे, मुझे दिखाई दे रहा, नाम पूछ रहा हूँ मैं, नाम। मुच्छू दादा। नाम बे। अरे साले नाम पूछ रहे, मूछ दिखा रहे। वो तो तुम्हारा मूछ है, मुझे मालूम है ना। नामे ल बोलत हों ना। नाम ही मुच्छू है। नाम ही मुच्छू है साहब। कितना बेवकूफ है साले, मूछ रख ले तो मुच्छू हो गए। मुच्छू हो गए। हमारा बाप कितना बेवकूफ था बे। बता न भाई। साले मूछ रख ले तो मुच्छू बोल दिए। मुच्छू हो गए। कोई बात नहीं बेटा, तुम्हारा नाम मुच्छू। अब आगू ला। अबे मुच्छू तो लिख ले ना। ओखर आगू ल घिरघोली वाले मन लिखही का? इतना बेवकूफ आदमी साले, एक्टिंग भी कर रहा हूँ। नहीं होय ना। मुच्छू दादा। ओए। दादा हो गया। दादा हो गया। अपने आप को दादा बोल रहे हैं वहां पे साले। नहीं ना। मुच्छू, दादा। तुम्हारा नाम मुच्छू, तुम्हारा बाप का नाम? मोर नाम मुच्छू, बाप के नाम कुच्छू, दाई के नाम छुछू। तुम्हारी माँ के नाम पूछे क्या? नहीं, आजकल संघरा बताथे। नहीं, हर काम पहले से कर लेते हो। अरे नहीं हो ना साहब। जितना ही पूछ रहे उतना ही बोलना बे। ओतकेच ला बताहूँ। कुछ भी बोले जा रहे हो वहाँ पे। अरे नहीं हो ना साहब। तुम्हारा नाम मुच्छू? बाप के नाम कुच्छू, दाई के नाम। फिर वही। दाई ल बोलनाच नहीं है। तुम लोग साले पूरा छुछू परिवार हो क्या? सबो खमा से मिंजरा हे ना साहब। ग्राम? मैं 1 ग्राम हूँ, दादा 2 ग्राम, दाई 3 ग्राम। अबे कौन सी ग्राम की बात कर रहे हो? अरे वही वाले ना। क्या? ग्राम का मतलब समझते हो कि नहीं? नहीं। नहीं समझ में आ रहा है? हाँ। अबे ग्राम का मतलब ये होता है कि कहाँ रहते हो? कुरिया भीतरी। हर कोई आदमी घर के अंदर रहता है, कौन बाहर रहता है बे? मैं कोनो नहीं जानों साहब। अबे ग्राम का मतलब अभी तक तुम्हें समझ में नहीं आए। हाँ। ग्राम का मतलब ये होता है कि कौन सा गांव रहते हो? ग्राम जगमड़वा। जगमड़वा। थाना गंडई, तहसील गंडई, जिला राजनांद, नहीं, जिला खैरागढ़, छत्तीसगढ़। केसी जीव। हव साहब, भुला गे रहिसे। दिमाग बताओगे क्या? नहीं, नहीं, नहीं। केसी जी। हो गए। क्या हुआ? पैसा चोरी। कुल टोटल 3 कोरी 60। पैसा। चोरी हुआ? कितना? कुल टोटल 3 कोरी 60, कुल टोटल 6 कोरी 120, कुल टोटल 100 रुपया, कुल टोटल अउ, बे, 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 रुक, रुक, रुक। ये तुम्हारा पैसा कि नहीं? अरे मोरे पैसा है साहब। इतना भी मालूम नहीं कि तुम्हारे पास कितना पैसा है। अरे कुल टोटल, कुल टोटल, 100 बार कुल टोटल लगाओगे क्या? एक एक घाव लगाना है। अबे कितना भी पैसा हो, लेकिन कुल टोटल एक एक घाव लगाना है। वहां पे बोल रहे जा रहे, कुल टोटल, कुल टोटल बोल रहे जा रहे वहां पे। बने असल नहीं लिखे हो। अरे क्या हुआ भाई, रोते क्यों हो? बताइए तो सही, लिख तो रहे ना। चड्डी। इतना पैसा चले गए, कोई गम नहीं, साले चड्डी के लिए रो रहा है बेवकूफ। साहब, हाँ? पैसा ल आज नहीं काली कमा लूहूं। अरे तो पैसा कमा सकते हो तो चड्डी भी तो ले सकते हो ना। त चिरहा चड्डी ल कोन बेचही ना? क्यों रे? ओए। जब भी पहनते हो तो फटा चड्डी पहनते हो, नया चड्डी नहीं पहनते हो क्या? चिरहा वाले एक ठन चड्डी ल पूरा घर भर के पहिनथन। एक फटा चड्डी पूरा परिवार पहनते हो। अभी चड्डी पहने हो कि नहीं भाई? अंदर के मामला है। पहने हो? आज मोर पारी है। ये पारी क्या है बे? एक काम कर। हाँ साहब। ये पारी लगाने की जरूरत नहीं। हाँ। सुबह रोड किनारा देखना, एक आध फटा चड्डी पड़ा होगा, ठीक है? तूने हम खोजबो। नहीं, नहीं। साले चड्डी ढूंढने के लिए जाएंगे बे। नहीं लेगो ना। नहीं लेगो ना। नहीं लेगो ना साहब। चोरी कहाँ हुआ? साहब, मैं नागपुर ले खाए कमाए बर गे रहे हूँ, उहाँ ले आए, नांदगांव के रेल स्टेशन में उतरे हूँ अउ मोटर स्टैंड में खुसरे हूँ। ओखर बाद मोटर छूट गे साहब। क्या हुआ? अरे बस छूट गे। बेवकूफ का टाइप के बात कर रहे हो बे। बस को जहाँ जाना था वो चले गए, तुम वहीं पे छूट गए। मैं ही छूट गया हूँ। तो? ओखर बाद कोनो मेर रेंगत, कोनो मेर दौड़त भुला टोला में आए। भुला टोला आ गए। अरे भुला टोला में भुला गए हूँ। पुलिया के भीतरी में से लुका गए हूँ। उहें ददा खुसरे रहय। बे साले दलिद्दर, थू थू क्या कर रहे बे? हाथ साफ कर। अबे, ये क्या कर रहे हो बे? ये क्या कर रहे बे? क्या करोगे? क्या करोगे? अबे साले, अंगूठा थूक से नहीं बे, पेट से लगा। तुम्हें बोले थे बे? हैं? अंगूठा लगाने के लिए बोले थे क्या? नहीं साहब। तो? रिपोर्ट लिखाथे ते मन चपकथे। हाँ। उसने वाले। तुम बोले थे? हाँ। बेवकूफ कहीं के। नहीं, नहीं। अबे थूक से नहीं बोले और पेट नहीं बोले थे, पेट। अच्छा, वो स्याही वाले। नहीं, नहीं। अरे नहीं होय ना साहब। चोरी हुआ भुला टोला में? हाँ साहब। कोई बात नहीं। पुलिया के भीतरी लुका रहे हूँ। बे! ओखर बाद ददा सबो पैसा चोरा लिस। क्या? ददा पैसा सबो। बेवकूफ कहीं की, थोड़ी सी पैसे तुम्हारे बाप ले लिए तो साले रिपोर्ट लिखाने के लिए आ गए हो। अरे वो नो है ना साहब। हैं? अपने बाप की रिपोर्ट लिखाओगे बे? वो नो है ना। तो? दादा। दादा बोले थे? हाँ साहब, दादा बोले हैं। ऐसी बात है? हाँ साहब। तो ध्यान से सुन। हाँ। मौका में मौका जांच करने के लिए जा रहे हैं। हाँ साहब। मौका में मिल गए तो ठीक है। हाँ। नहीं तो साले उसके बदले मैं तुमको गिरफ्तार कर दूंगी। हम खुसर जाबो। मेरी बात समझ में आ रही है? हाँ। बाद में मुकरोगे थोड़ी। नहीं, नहीं होय, नहीं होय। ठीक। हाँ साहब। वही डहर गे साहब, वही डहर गे, चला। गोठियाहूँ हो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।